हाँ, श्रोताओं से आग्रह है, अभी एक मंडली और है, मानस परिवार मुलमुला के। अभी युवा भी नहीं कह सकते, ये किशोरावस्था में छोटे छोटे बच्चे हैं। देखिए, कितने ही सुंदर पोशाक में शनैः शनैः मंच की ओर अग्रसर हो रहे हैं। आइए संतो, इस धर्म मंच में आप सबका हार्दिक स्वागत है, हार्दिक अभिनंदन है। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। धान के कटोरा ले सम्मानित, सोन चिरैया ले पदमानित छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म बइठ के राम कथा के रसपान करइया जम्मो लइका सियान, बुढ़वा जवान, देवी के रूप नारी मन ला, बेटी बहिनी अउ महतारी मन ला उवत बेरा के नवा अंजोर मानस परिवार मुलमुला के तरफ से सादर हाथ जोड़ के प्रणाम, सादर हाथ जोड़ के प्रणाम। संगवारी हो, मनखे के मुरझाए जिंदगी म हरियाए बहुत ही बढ़िया माध्यम ए रामचरित मानस हे। तुलसीदास जी ए रामचरित मानस ला सादा के कागज म करिया के अक्षर टेड़गा बेड़गा लिखे हे। एला अक्षर तो टेड़गा बेड़गा हे, लेकिन एमा जिंदगी के सबो समस्या के समाधान हे। नदिया टेड़गा हे, लेकिन ओमा पानी ह निर्मल हे। चंद्रमा शीतल हे, लेकिन ओकर शीतल हे, हे नी? प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। देखो, दुनिया मा हे तेला जाय लगथे, भूख लगथे त भात खाय ला लगथे। अंधियार मा चिमनी बारबे, ओखर संग मा बाती लगथे। लेकिन का बात हे, मोर मटका गांव के दीदी भैया मन ला रामचरित मानस बर श्री रामचंद्र जी के जयकारा बोलाय बर जोजिया लगथे, जोजिया लगथे, जोजिया लगथे। आओ, एक सुंदर से माँ शारदा जी के वंदन, ओखर बाद मानस गंगा की ओर बहबो। रामचंद्र की जय। जय। चले आबे वो, चले आबे वो, चले आबे वो, चले आबे वो माता, चले आबे वो मैया, चले आबे वो बघुआ मा, बघुआ मा होके सवारी, चले आबे वो, बघुआ मा होके सवारी, चले आबे वो, चले आबे वो। चले आबे वो, चले आबे वो, बघवा मा, बघवा मा होके सवारी चले आबे हो, बघवा मा होके सवारी चले आबे हो। मैं तोर बालक दाई, तैं महतारी हो। तैं मोर बालक दाई, मैं तोर दासी हो। हाथ जोड़े आए हवं, मैं हा तोर दुआरी हो। हाथ जोड़े आए हवं, मैं हा तोर दुआरी हो। मैं तोर बालक दाई, तैं महतारी हो। मैं तोर बालक दाई, तैं महतारी हो। हाथ जोड़े आए हवं, मैं तोर दुआरी हो। हाथ जोड़े आए हवं, मैं तोर दुआरी हो। एक रूप तोर वो दाई। जय हो। एक रूप तोर वो दाई, चले आबे वो माता, चले आबे वो मैया, चले आबे वो। बघवा मा, बघवा मा होके सवारी चले आबे वो, बघवा मा होके सवारी चले आबे वो। वाल्मीकि कहिके दाई, तोला पाके आँखी। तोला पाके आँखी वो दाई, तोला पाके आँखी वो। सूरदास कहिके दाई, तोला पाके आँखी वो। तोला पाके आँखी वो दाई, तोला पाके आँखी वो। सूरदास कहिके दाई, तोला पाके आँखी वो। तोला पाके आँखी वो दाई, तोला पाके आँखी वो। वाल्मीकि कहिके दाई, तोला पाके आँखी वो। तोला पाके आँखी वो दाई, तोला पाके आँखी वो। एक रूप तोर वो दाई। ओहो। एक रूप तोर वो दाई, चले आबे वो माता, चले आबे वो मैया, चले आबे वो। बघवा मा, बघवा मा होके सवारी चले आबे वो, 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 बघवा मा होके सवारी चले आबे वो। प्रेम से बोले सियावर रामचंद्र भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लखन सिया रामचंद्र की जय। समस्त अयोध्यावासी ग्राम मटका के समस्त ग्राम के देवी देवता अउ समस्त सदस्य, जितने भी नवधा के सदस्यगण और गांव के सियान, लइका, दाई ददा, भाई बहिनी, काका काकी, ममा मामी, मौसी मौसा अउ सुंदर ध्वनि के माध्यम से हमर आवाज अउ ये रामचरित मानस के प्रचार होवत हे। ओ साउंड वाले भैया, लाइट डेकोरेशन वाले भैया अउ भोजनालय के सदस्यगण मन ला हमर समिति उवत बेरा के नवा अंजोर मानस परिवार मुलमुला के डहर ले सादर हाथ जोड़ के प्रणाम। अउ ये प्रणाम स्वीकार करहा दाई हो। हमन आपे के लइका हन अउ अपन टूटी फूटी भाषा म जो भी होही आप मन ला रामचरित मानस के रसपान कराबो। अउ कोनो प्रकार से त्रुटि होही तेन ला भोजनालय म आके चुपचाप बता दहू। काबर जब तक त्रुटि ला बताहा नहीं त सुधार नहीं करबो त कहाँ के? हौ। हमन कहिबो बने त बनिस गा मटका गाँव म, कोनो कुछ नहीं किस। अइसे करत करत हमन गलती करते जाबो, है ना? हौ। त उही त्रुटि ला आप मन बता दहू अउ अपन गांव के लइका समझ के क्षमा प्रदान करहू। त मानस के श्रोता समाज, हमन ला कथा प्रसंग बालकांड मिले हे, जेमा सुंदर बाल के लीला करे गे हे अउ बाल अवस्था के लीला करे हे अउ जतना बाल अवस्था म हमर बुद्धि जेन तेज रहिथे, ओतना बुढ़ापा म नइ रहय। काबर शुरू से जेन भी सीखना रही, पढ़ना रही, तेन शुरू सीखथन, है ना? माँ पापा कहे बर आके सीखथन, पेट भीतर ले त कोनो सीख के नइ आय। नइ आवे भाई। अब तुमन सीख के आए होही तेला नइ कहन भाई, तुंहर गांव के मा, हमर गांव के मा कोनो सीख के नइ आय, है ना? सबे आथन त कखरो मुँह ले काहीं न काहीं सुनथन। ओ दाई मन कि, "ए बेटा, पापा," त सीख जथन, है ना, उही ल देख के। त वइसने शुरू से जइसे सियान मन करत रही, वइसने सीखथन। अउ अगर घर के सियान मन ह अगर खराब रही, त घर के लइका भी खराब निकलही। काबर सियान के हर एक बात लइका ह जल्दी से पकड़ लेथे। शुरू म, बचपना म हमन ला अवशोषण करे के जादा क्षमता रहिथे। जतने बड़े बाढ़बे, ओतने भुलात जाबे, है ना? हौ। तभे सियान मन कहिथे, "का करबे बेटा, सियान हो गे रे, भुला जथंव।" हौ। काहीं अपट उपट जही त दिखत नइ हे बेटा, आँखी कमजोर हो गे रे, चश्मा लग जथे। हौ। है ना? हौ भाई। आजकल तो लइका लइका मन ला चश्मा लगत हे। हौ। ए काबर? टीवी अउ मोबाइल। हौ। आजकल के लइका त लइका सियानो मन हे। हौ। सियान लइका दोनों कोई देखत मिल के। हौ। देखथव ना दीदी हो टीवी? टीवी दीदी नाटक आथे, मनोरंजन। हाँ, देखथव ना? अउ आप मन भैया नाटक नइ देखत हो, समाचार जरूर देखत हो, है ना? त इहाँ के दिन के नवधा होवत हे? 9 दिन के। हाँ दीदी, बताय करव दीदी, अभी ठंडा थोड़ा कम हे, हाथ तो उठा उठा करव भाई। 9 दिन के नवधा होवत हे, त 9 दिन के नवधा म हमन ला मस्त रामचरित मानस के रसपान करे ल मिलही, है ना? अब तुमन ला सुनही कि गांव के सियान मन मस्त टेंट लगा हे, अतना लाइट उट व्यवस्था करे, सुनेच बर तो करे हे। ए मंच के शोभा कोन हे? हमी मन, आप मन हरव ना। अब खाली रही थोड़े मंच के शोभा रही भाई, आप मन रहिहा सुनइया आहा तभे त मंच के शोभा बढ़ही, है ना? जइसे कि स्त्री के शोभा श्रृंगार से होथे, वइसने मंच के शोभा भक्तगण से होथे। बोले सियावर रामचंद्र की जय। रामचंद्र की जय। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा, प्रभु भजन ला सुनाहूँ तोला ना। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा, प्रभु भजन ला सुनाहूँ तोला ना। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा, प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा, प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। ओ हरि भजन ला सुनाहूँ तोला गा, प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। मानस के गंगा नहवाहूँ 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 तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा, प्रभु भजन ला सुनाहूँ तोला ना। काहे भरोसा तोरे ए नरतन के गा, काहे भरोसा तोरे ना। काहे भरोसा तोर ए नरतन के गा, काहे भरोसा तोरे ना। काहे भरोसा तोरे ए नरतन के गा, काहे भरोसा तोरे ना। काहे भरोसा तोरे ए नरतन के गा, काहे भरोसा तोरे ना। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। मानस के गंगा नहवाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला ना। भरोसा तोरे ए नरतन के गा, झन करबे गा राजकुमार। काहे भरोसा तोरे ए नरतन के गा, झन करबे करब गुमान। काहे भरोसा तोरे ए जिनगानी के, झन करबे गा राजकुमार। काहे भरोसा तोरे ए जिनगानी के, झन करबे करब गुमान। हरि भजन ला सुनाहूँ तोला ना। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। मानस के गंगा नहवाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। प्रभु भजन ला सुनाहूँ तोला गा। हरि भजन ला सुनाहूँ तोला गा। सियावर रामचंद्र की जय। संग सखी सुंदर चतुर गावही, मंगल चार गवनी। बाल मराल गति सूक्ष्म अंग अपार, लखन सिय रामचंद्र की जय। सीता जी जब जात रहिसे, हौ। त सीता जी कहूँ भी जातिस, हाँ। ओखर साथ ओखर दू चार झन सखी जरूर रहितिस। हौ। है ना? हौ। अभी शादी के दिन आहे, हाँ। त दूल्हा रहे चाहे दुल्हिन, सुवासा छोड़बे नहीं करत संग ला। हो। है ना? हो। एक झन सुवासा खाना खाय ल जात त दूसरा ल बैठा रथे। हो। है ना? हो। वैसने सीता जी के संग ला ओखर सखी मन कभी नहीं छोड़त रहिसे। नहीं छोड़त रहिसे। हमेशा जहाँ भी जातिस, सीता के साथ सखी जरूर रहतिस। हो। सीता जी ह बाल असन के चाल चलिस। हाँ। अउ ओखर अंग अपार म बहुत शोभा पाइस। हो। है ना? हो। अउ कहिस, सखिन मध्य सिंह सोहति कैसे, छवि गण मध्य महाछवि जैसे। कर सरोज जयमाल सुहाई, विश्व विजय शोभा जेहि छाई। सखियों के बीच म मैया सीता जी बहुत ही शोभा होवत रहिसे, अउ ऐसे शोभा होत रहिसे जैसे कि बहुत से छवियों के बीच म एक छवि रही, अउ छवि के छवि महाछवि। त वैसे सीता मैया भी शोभा देत रहिसे, अउ कर कमल म सुंदर जयमाला, जेन म विश्व विजयी शोभा छाथे। कोई भी जीतथे त ओला पुरस्कार माला पहिना के विदाई करथे। वैसने कमल के माला म बहुत ही सुंदर देवय। त कहिस, तन संकोचु मन परम उछाहु, गूढ़ प्रेम लखे परे न काहू। जाई समीप राम छवि देखी, रही जनो कुंवरी चित्र अवरेखी। सीता जी के शरीर म संकोच रहिस कि मन म परम उत्साह हे, अउ ओखर गुप्त प्रेम कोई नहीं जानिस अउ कोई जानना नहीं भी चाहिए, ऐसे कहिस, अउ कोई ला भी पता नहीं चलिस, एखर पार कोनो नहीं पा सकिस। अउ समीप जाके भी श्री रामचंद्र जी के शोभा देख के राजकुमारी सीता जी चित्र में लिखे रहिसे, तेन ला पढ़ते रहि जाए अउ बहुत ही आनंदित होवय। जैसे आप मन के घर कोनो लइका हो जी त बहुत खुश होथव, वैसे ही सीता मैया भी श्री रामचंद्र जी ल देखतिस त बहुत खुश हो जाए। अउ ओखर तारीफ ऊपर तारीफ करतिस, ओखर सखिया मन कहतिस कि ये रामचंद्र जी के जेन बाल हे वो ठीक नहीं हे। त ओला सीता मैया ह कोनो डहर ले अच्छा करके ओला अच्छा ही बतातिस। कोनो मेर भी श्री रामचंद्र जी के गलती नहीं देखावत रहिसे। अउ कहिस, चतुर सखी लाखी कहाँ बुझाए, पहिरावहु जयमाल सुहाए। सुनत जुगल कर माल उठाए, प्रेम विवश पहिराए न जाए। अउ सीता मैया के जेन चतुर रहिस, सखी रहिस, ओमन भारी चतुर रहिस। सीता मैया ला कोनो प्रकार के विवश में नहीं पड़न देत रहिसे। जतना भी सखी रहय, तेन अपन अपन कुछ न कुछ राय दे के विवश से दूर कर दय। अउ सीता मैया ह जेखर से सखी मन के भी शुक्रिया अदा करिस, अउ उही दशा देख समझ के कहिस, सुहावनी जयमाल पहिनाइस। त ये सब बात सुन के सीता मैया दोनों हाथ से ताली बजाइस ओखर लिए, जेखर से ओखर सखी मन ला भी अच्छा लगिस। अब कोनो आथे त अब तोर बर अच्छा काम करत हे, अब वो बिचारा ल काहीं नहीं बोलबे त उहू बेकार लगही, है ना? अब उही कहि दे, "वाह भाई, एक नंबर," कहिके, वो बिचारा खुश ओतके म। कुछ देख जरूरत नहीं, ओतके म खुश बिचारा हा, ओतके म सही हे किही, है ना? वैसे सीता मैया अपन सखिया मन ला हमेशा उत्साहित करत रहिसे, अउ ओखर प्रेम के विवश होय से पहिली ओ जयमाल बना रहिस, तेला पहिनिस। बोले सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। से बोल सियावर रामचंद्र की जय। अब अतना दिन हो गे नवधा रामायण सुनत, भजन काय होथे तेला तो जानत होहू, जानथव नहीं? हाँ, वो बहिनी जानथे। का होथे भजन? ओती बर माइक नहीं लगे, तेखर सेती नहीं बतात गा वो। आवा। जब देख के दुख पीरा, मन धरे नहीं धीरा, जी कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला भजन कहिथे ना। हाँ, इही ल भजन कहिथे। दूसर के पीड़ा ला देख के खुद ला पीड़ा जनाथे, तेने ल का कहिथे? का कहिथे? भजन। बिल्कुल सही बात दीदी बर जोरदार ताली हमर मंडली के लिए। जब देख के दुख पीरा, मन धरे नहीं धीरा, जब देख के दुख पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना, ओए, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, गरीब के तैं कौरा, भूखे के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, के साथी, भूखे के बन जा कौरा, अउ गरीब के तैं साथी। हाँ। एती बर ले आवत एक अंधवा आदमी, कती बर ले? बेमेतरा डहार ले। अउ वो मेर कांटा म झपा गे। त तैं का करबे? वो कांटा म झपा गे अउ तैं देखत हस ओला, त तैं का करबे? आईफोन 11 ला निकाल के सेल्फी लेबे कि ओखर वीडियो बनाबे? नहीं करस अइसे। का करबे? पहिली ओला उठाबे, ओखर बाद पूछबे, कोन गांव के हस भाई, कहाँ जात हस एती बर बिना संगवारी के, कइसे करत हे, त कइसे कांटा म आ गे? वो बोलही, मैं मटका जात रहेंव नवधा सुने ला, मुड़कान म झपा गे भाई। एती बर ले गाड़ी वाले अइसे, त साइड दे दंव कहिके तिरियात मही कांटा म झपा गे। ओखर आईफोन 11 ला निकाल के ओखर साथ सेल्फी मत ले, वीडियो मत बना, ओला उठा, ओला पूछ, कोनो मेर कांटा थोरी ना गड़े भाई, कांटा नहीं गड़े त वो बताथे कि मैं मटका जात हंव नवधा सुने ला, त तैं ह ओला गाड़ी म हस त गाड़ी म, साइकिल म हस त साइकिल म, कार म हस त कार म। स्पेशल अगर ओला नवधा मंच के बगल म लाके छोड़ देबे ना, त तैं नवधा सुन चाहे मत सुन, तैं नवधा सुन चाहे मत सुन, वो नवधा सुनही ना, ईमान कहत हंव मौसी, ओखर आधा पुन परताप तोला मिलही। इही हरे मेन बड़े भजन। एखर से बड़े दुनिया म कोई भजन नहीं। बेसहारा के तैं सहारा बन, इही बड़े भजन। एका सीख लेन, पढ़ लेन, पेटी तबला धर के आ गेन, अउ रामा भजो सिया रामा कहिके गाना गाथन, भजन गाथन, तेने ल भजन कही का? ए भजन नो हे। भजन काय? उही भजन। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के तैं ह कौरा, अउ गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। सुख ला बना ले मारग, घर ला बना ले सरग, घर ला बना ले सरग, मुक्ति के कर ले मारग। आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना, ओए, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन प्यारा। आहा, कतना अच्छा नवधा मटका गाम हे नहीं? एक आय, एक के केरा, एक के पंछा, माथा म कौड़ी, बगल म कलगी, डार के आगे पेटी तबला धर के भजन गावत हे। तेला भजन कही, एला भजन नहीं कहा, एला का कहिथे? फैशन। अउ कइसन फैशन? ए फैशन काबर? कंपटीशन म जाबे, नंबर जादा देथे कहिके, एखर सेती। तेला भजन कही, यू भजन नहीं। ते अपन घर म अपन दाई ददा में ठीक से मीठ बोली नहीं बोले। मैं दावा करत हूँ, ए मेर अतना झन बइठे ना, अतना झन म अइसे बहुत झन आदमी हे, जेन अपन महतारी ला आज तक के प्यार से दाई खाना खा डरे, भात खाए, दाई के नहीं पूछे। अउ ये मेर बड़ा सत्संगी कस नवधा सुनत, नवधा सुने में कुछ नहीं होवय, ओला अपन रियल जिंदगी म अमल करके देख, तब तोर काम के ही, नहीं फिर कोई काम के नहीं। भाई के भरोसा बन, बहिनी ल प्यार दे, जइसे पाबे तइसे मत बोल। बहिनी दू कुल ला तारथे, एक ससुराल ला अउ एक मइके ला। बहिनी ल प्यार दे, भाई के भरोसा बन, ओ ददा के इज्जत कर, जेन सरी जिंदगी कमा कमा के तोर पढ़ाईच लिखाईच, तोर बर करिस, तोर बिहाव करिस, अउ आज तैं खुद अपन पैर म खड़े हस, तैं ओखर सेवा कर। इही हरे मेन भजन, अउ बाकी कुछ नहीं। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन प्यारा। मुक्ति के कर ले मारग, घर ला बना ले सारग। मुक्ति के कर ले मारग, घर ला बना ले सारग। आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला, इही ला, इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे ना, ओए, इही ला भजन कहिथे ना, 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 इही ला भजन कहिथे ना। अवध अवधपति राम चंद्र की जय। लइका मन ह आते साथ काबर रोथे? हैं? जनम लेथे त रोथे न लइका मन ह। होथे त काबर रोथे, ओही पूछत हंव। अब एक झन गांव के सियान पूछिस गा, त मैं केहेंव, अब दाई मन, हमर भैया मन, बबा मन घलो बता दे कि पूछत रहे। लइका मन काबर रोथे? देख सुना, त लइका मन हा परमात्मा में रहिथे, है ना? परमात्मा में रहिथे। जब ये कलयुग म नी आय रिहिस तब की बात। हो। तहाँ कलयुग म आइस, तहाँ ओहा परमात्मा के दुनिया ल देखे रिहिसे। हो। कलयुग की दुनिया ल नहीं देखे रिहिसे। हो। त लइका मन कहाँ गेंव, कहाँ गेंव कहिके रोथे। हो। है ना? अउ कहिथे का? तरी हरी नाना, तरी मा हरी हे कहत हे। लइका परमात्मा घर रिहिस हे, त ओ लइका ह तरी मा हरी हे कहत हे। सियान मन गाथे, तरी हरी नाना रे नाना रे भाई। इही बात, लइका ह परमात्मा में रहिथे, परमात्मा में ले जब लइका कलयुग आथे, त कहाँ आगेंव, कहाँ आगेंव कहिके रोथे। है ना? अउ तहाँ ढंग से बिचारा ल 5 दिन नहीं होय रहय। अउ तो ओ होते साथ मार झूम जे रही आदमी मन ह। अउ देख के थरथरा गे, अउ जोर से रोए लगिस, है ना? अउ रोवत त महतारी मन हाँसथे ओतना टाइम, सब दाई मन ह। तहाँ तो ओला चूम चूम के अउ रोवाथे बिचारा ला, ओ मुन्ना। अउ बिचारा अउ डर्रा जात, कइसे तीर म आथे भाई कोन कहिके। अब जाना नहीं त डर्राहीच, है ना? अउ ओखर बाद ढंग से 5 दिन नहीं होय रहय, का चालू होथे? आजकल ही परंपरा हे, सब घर छट्ठी मनाई, कुछ खवाए पियाए चाहे मत खवाए पियाए, डीजे जरूर लगाथे। अउ आजकल के जतना भी लइका मन तो सियानी करत हे, घर के सियान मन के चलत नहीं आजकल, है ना? जब मम्मी हा, जेकर सब अम्मा या कोई भी भाई बहन घर के गांव जाथे, त ली झोला ल देखथे। आज अम्मा गांव लावत की ना, पार्टी हे कहिथे, काबर कुछ न कुछ खाए बर लाहीच हे। अउ पांव परे ल भुला जही, फेर ओ झोला ल देखे बर नहीं भुलावय। ओ ढंग से घर म खुसरे नहीं हे, पानी नहीं देहे, झोला ल देखही, दे न झोला ल लेग जथंव कहिके। कार करू मरबे कही, अउ अम्मा मन का जानय, खाए बर करत कहिके, उमन कहत मोर बने अई, बेटी ख्याल रखथे वो, गरू मत मरय कहिके झोला ल धरत कहाथे। अउ तुमन ह खउल देखे बर झोला ल धरथव, है ना? बोले सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। वो दुरिहा म बइठे हो बहिनी हो, गो चिन्हात नइ हे, कोन बड़े दाई हे, कोन बूढ़ी दाई हे, कोन मौसी हे, कोन बहिनी हे। तीर म लठिया जा, नहीं ती बर आवा ना। काय कइसन दुरिहा म बइठे हो भाई? चार आदमी ती, चार आदमी ओती। परोसी पारा के बात हे, डोकरी दाई खतम होइस हे 2 महीना पहिली। डोकरा बबा खतम होइस हे 2 महीना पहिली। त ओ डोकरी दाई कइसे रोवय बताओ? मोर जोड़ीदार, मोर 1.5 लाख के कर्जा ला कोन छूटही जोड़ीदार। दाई ला कर्जा बोड़ी के चिंता पड़े हे, अउ ओती बर बबा निपट गे हे। ओ काठी लाथे, काठी। का हे ए मतलब के दुनिया हे, पूरा मतलबी दुनिया। मोर तबला वाले घलो मतलब हे। मोर ले अच्छा कोनो मिल जही नहीं, ओखर संग जाय ल धर लिही, मोला छोड़ दिही। सही दुनिया में कोई कखरो नहीं हे, दुनिया में कोई कखरो नहीं हे। ये पेड़ वाले पइसा देथन त आथे। हाँ। चल तो अतना पइसा देथे त एक दिन फ्री में जाके देखंव, अइसे नइ कहय। सब मतलबिहा। त वइसने वो डोकरी दाई मतलबी। डोकरा बबा निपट गे, ओला 1.5 लाख के करजा पाछू भागत हे, कोन छुटही? काठी करके बबा के। अब फोटो पूजा करथे नहीं तुंहर गांव में? नइ करे का? काठी लाथे, फोटो पूजा करथे? नइ करे फोटो पूजा? काठी लाथे त नहा के। अब भात खाय टाइम फोटो पूजा करिस, त फेर रोए लागिस, मोर जोड़ीदार। तर हमर घर काकी मन ह मनाय ल गिस, चुप वो दुखिया, चुप, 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 खा ले, चिटिक। खाय बर बइठ गे डोकरी ह, खाय बर बइठ गे। भात वाले आथे, का कहत भात वाले ला? अइसे, अइसे कर, अइसे। लटलटहा भात ला झन, झन देबे बाबू। लटलटहा भात ला झन देबे बाबू कहाथे। दार वाले ठीक से तीर म आय नइ हे। वो भात ला खोदरा बना दे, दाल ला झोंकाय बर। अउ इति बबा निपट गे। ओला लटलटहा भात के पाछू भगत हे। दार वाले तीर म आय नइ हे। भात म खोदरा बना दे, दाल ला झोंकाय बर। अउ प्लस साग वाले ल का कहाथे? देख, कखरो घर होवय, सुख दुख के काम म चना अउ आलू बिक्कट बनथे। बनथे नहीं? बनथे कहाथे। चना अउ आलू बिक्कट बनथे। त वो माता राम का कहय? डोकरी दाई, साग बटइया ला। गिट्टी बोल्डर ल झन देबे बाबू। कोन जनी भई, सियान आदमी रिहिस होही, दांत नइ रिहिस होही, तेकर सेती गिट्टी बोल्डर धरिस होही। हमन ल बढ़िया चबाथे। खाए हन अभी। पता नहीं उही कोन हिसाब से गिट्टी बोल्डर किहिस। हम मन गिट्टी बोल्डर बताथन। काबर? पेट ले तो उद्गार के कोई कहेच नइ सकय। जेन ला सुनथे, तेने ला कहिथे। अउ आवा, एक सुंदर से भजन, प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र की जय। लगा दे बेड़ा पार, ए गा मोरे राम, लगा दे बेड़ा पार, ए गा मोरे राम, गावत हँव तोरे भजन ला गा। तोरे दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। लगा दे बेड़ा पार गा मोरे राम। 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 गावत हँव तोरे भजन ला गा। तोरे दरस बर आए हँव राम, सुन ले बिनती हमार गा। तोरे दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। लगा दे बेड़ा पार गा मोरे राम। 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 गावत हँव तोरे भजन ला गा। तोरे दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। तोरे दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार। घुंघरू बाजे गा। रुम झुम रुम झुम बइला के घुंघरू बाजे गा। रुम झुम रुम झुम बइला के घुंघरू बाजे गा। रुम झुम रुम झुम बइला के घुंघरू बाजे गा। लगा दे बेड़ा पार गा मोरे राम। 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 गावत तोर भजन ला गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। झर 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 पानी के झरना बाजे गा। झर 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 पानी के झरना बहथे गा। झर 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 पानी के झरना बहथे गा। झर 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 पानी के झरना बहथे गा। लगा दे बेड़ा पार गा मोरे राम। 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 गावत तोर भजन ला गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा। तोर दरस बर आए हँव रामा, सुन ले बिनती हमार गा, सुन ले बिनती हमार गा। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। गावहीं विबुध भतूटी, बार बार कुसुमांजलि छूटी। जहँ तहँ नृप वेद धुनि करही, बंदि बिरिदावलि उच्चरही। देवताओं की स्त्रियां जब बाजा बजत रहिसे, त सबे झन झूम के नाचे ल धर लिस, अउ सब बार बार हाथों से पुष्पांजलि अउ छूटत रहिसे। सब पुष्प बरसावय भगवान मन ऊपर, अउ जहाँ तहाँ ब्राह्मण मन सुंदर वेद ध्वनि बजात रहिसे। सब भाट वाले लोग, विरुदा वाले लोग कुल कृति से बखान करत रहिसे अउ कही, मही पताल नाक जसु व्यापा, राम बरी सिय भंजेव चापा। करही आरती पुर नर नारी, देहि निछावर बित्त बिसासी। पृथ्वी, पताल अउ स्वर्ग, ये तीनों लोक म पूरा यश फैल गे कि मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र जी ह जेन धनुष बाण ला तोड़ के अउ सीता ला वरण कर ले हे, ये बात ह पूरा तीनों लोक म फैल गे। अउ सब नगर के नर नारी, जतना भी प्रजा गण जोड़ रहिस, सब ओखर आरती करे ल धर लिस। अब लड़का के शादी होथे त बरात ले लौटथे त घर म बइठारथे, त सब झन टिकावन टिकथे, उही उखर आरती हे। वइसने ये प्रजा मन ह जब श्री रामचंद्र जी ह धनुष तोड़ के सीता मैया वरण करके, त सबे नर नारी मन ओखर आरती उतारिस अउ सबे आशीर्वाद दिस अउ मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र जी ह सब अपन पूंजी अउ हैसियत ल भुला के सब न्यौछावर कर दिस। नहीं तो ओतेक बड़ राजा ह छोटे-छोटे प्रजा काहे इंतजार करत रिहिस, है ना? अब एक-एक झन प्रजा के इंतजार करिस हे, ए बचे अभी आरती दे बर कहिके। काबर आशीर्वाद मिलही कहिके। अब अभी कब आजकल के कोनो राजा प्रजा रहितिस ना, त चल ना, कहाँ गुनत रहिबे छोटे बड़े ला, आगे तेन आगे, अइसे कहिथे। हो। अउ राम ह सब चीज ला भुला के सब मेर बराबर प्रेम करथे। हो। ओ छोटे रहे चाहे बड़े, ओतके प्रेम। हो। काबर पहिली के आदमी मन भी वइसने रहिस। हो। कखरो से मेर भी हे तात, भाई, बंधु, है ना? हो। ये सभी से बात करय। हो। अउ आजकल भाई ह भाई, भाई नइ कहय। नइ कहय। है ना? हो। भाई भाई एक जगह नइ रहय। नइ रहय। सास बहू एक जगह नइ रहय। नइ रहय। इंसान ह इंसान ला समझे म असमर्थ हे। असमर्थ हे भाई। है ना? हो। तभे ते ये दुनिया भर के झगड़ा होथे, तेन का कारण हे? उही कारण। उहीच कारण हे। भाई भाई अक्सर झगड़ा होथे, सास बहू घर म झगड़ा होवत हे। काबर? पड़ोसी के बहकावा से। ठलहा रहिथे त जाही पड़ोसी मेर बइठत हे। ओहो, झन पूछ भाई, एक झउहा गोबर ल धरे रही ना, 1 घंटा गोठिया दिही बोहे बोहे। अउ उही दूसर काम बर कही त, "अर्रा गरू लागत हे, जात हंव" कहिके रेंग दिही, है ना भाई? हो। अउ गोठिया त भुला गे बोहे हंव कि नहीं तइसे। हो। कुछु जनात नहीं ओला। हो भाई। चारी चुगली करे बर। हो। उही भगवान मन के बारे म गोठियातिस। हो। अइसे म एक झन नहीं जानत तेला दूसरा बतातिस। हो। त जान डरतिस। हो। ज्ञान बांटे से ज्ञान बढ़थे, बढ़थे। घटे नहीं। हो। लेकिन आदमी मन गलत सोचथे गा। हो। मैं बताहां त जान डरही कहिथे। हो। त जानही त काच करही भइया। एक दिन वो भुला जाही। हो। अउ एक दिन तैं भुलाबे त उही बताही, तोर काम आही। हो। है ना? हो। छोटे रहे चाहे बड़े, कोई ना, समय म सभे वक्त आथे। हो। तेखर सेती आदमी ला निर्जरता रहना चाहिए। कतको टाइम भी झुके ल पड़ जाथे। हो। अब तैं कहिबे लइका के सामने में झुकंव नहीं कहिबे, एक दिन अइसे आथे लइका के सामने झुके ल पड़थे। हो। अउ आजकल के उही दुनिया चलत हे। अउ उदाहरण के हो तो उहू ल बता देबो। बड़े बड़े दाऊ के सिर ला नाऊ असन ह झुका देथे। नहीं, सही बात गा। झुकाथे नहीं। उही बात चलत हे अभी। अब नाऊ जेती करवाता तेती करही, काबर? नाऊ के हाथ म छुरा हे, एती ती ते करिस, काट दिही जानबूझ के। दाऊ कही त, अब मैं का करंव दाऊ, तहीं तेती तेती कर देस कहिके। है ना? अउ अभी करिया झिल्ली वाला सब घर चलथे। ओला तो मौका मिल जही, चट ले दिही नाऊ ह। दाऊ, दाऊ, एती ओती करथस, अउ उल्टा कहिथस कि है ना, करिया झिल्ली के जेन कंपनी सब में चलत हे। अभी भले नवधा होवत त देखाय बर बंद कर दे होही। हो। फिर करिया समझ गे ना दाई हो। जान रे भइया हो। जान रे, खाता तुमन? नहीं खा, सब साहेब बंदगी हे। हाँ। त साहेब बंदगी ही साहेब हे। ए दुनिया म राम नाम सार हे, बाकी सब बेकार हे। काबर? एक दिन मोरेच गलती होगे, मैं जात के पइनकंव, सबसे दूर रहिथंव। करिया के झिल्ली म मैं आलू लेके लेगत रहेंव। आलू लेके महाराज, हमर गांव में एक झन महाराज हे, भागवत वागवत करथे। का कहि दिस मोला, रट ले, कब ले चालू कर देव साहेब कहिके। हम थर्रा गे। तब जानेन भइया कि ये करिया वाले झिल्ली ला खास कंपनी हे, ओखरेच बर बनाय रिहिस। एमा रख देतिस, करियाच म रखना रहिस जी। करिया झिल्ली में देखे मत कि ओखर कंपनी पर्सनल बनाय गा ओखर बर। अइसे। त देख, सब झन खात हव, खात हव तेकर बर भई, नहीं खात हव तेन तो नहीं खात हव। अउ खात हव तेन, अब वो बेचारा ल जिंदा काटथे, है ना? अउ तुमन ला अभी एक लाइन गोल होवन देख, लाइन वाला ल अस गारी दिही, अस गारी दिही, ठिकाना नहीं हे। तभे बेचारा मन दिन रात खेत म पटापट के गिरत हे, है ना दाई हो? काबर गारी देथा? लाइन गोल होथे त मच्छर आथे, मच्छर चाबथे। अब मच्छर थोड़ा चाबही, तुरंत हाथ चल देथे। अब बेचारा मच्छर हटे नहीं रह गे, मोक्ष प्राप्त कर लेथे। परमात्मा मेर चल देथे। तहां उही हाथ धोए नहीं हे, बइठ गे भइया भोजन। जय हो। तहां मस्त मिठार के खात सटपट सटपट। दार भात। है ना? हो। अब एक मच्छर हमन ला हिला दा शरीर पूरा। हो। अब एक ठा मच्छर काटथे, तुमन ला कतना दर्द होथे, छोटे से कांटा गड़थे त बहुत दर्द होथे ना। अब वो बेचारा मन ला जिंदा पानी में बोरत हो त का दर्द होही? उहू मन तो कखरो लइका होही, कखरो महतारी होही। वो ठंडा पानी में नहीं जोरय भाई, गरम पानी में डालथे। अब अभी तुमन ठंडा पानी ल छुहा तेन म, ठंडा पानी में नहीं छुअन किथा, अब बेचारा ल गरम पानी में। त ये सब मतलब के दुनिया हे, अपन बर कुछ भी कर दिही, है ना? अउ दूसर बर नहीं हे अभी समय किथे। एक दिन अच्छा काम करव, समय खुद तुंहर साथ चलही, है ना भाई? बोले सियावर रामचंद्र की जय। जय। जय हो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। संगी रे, ए रे मोर संगी, गा ले तैं राम भजन ला। संगी रे, ए रे मोर संगी, गा ले तैं राम भजन ला। हाँ, गा ले तैं राम भजन ला। संगी रे, ए रे मोर संगी, गा ले तैं राम भजन ला। गा ले तैं राम भजन ला। संगी रे, ए रे मोर संगी, गा ले तैं राम भजन ला। हाँ, गा ले तैं राम भजन ला। संगी रे, ए रे मोर संगी, गा ले तैं राम भजन ला। गा ले तैं राम भजन ला। नर तन मा